पाण फरमाइनि था हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल ख़ल्क़ अयालुल्लाह, सारी मख़लूक अलाह जो अयाल आहे। पोइ जेको अलाह जे अयाल ते रहम कंदो त उनखे वॾा दर्जा मिली वेंदा। पोइ अयाल माण्हू रुॻो नथो हिते, मख़लूक सारी अल ख़ल्क़ जो थियो, ख़ल्क़ माना मख़लूक, अलाह जी पैदा कयल शइ सभु अयाल आहे। हज़रत शाह अब्दुलरहीम साहिब तो रहमतुल्लाह अलैह फरमाए त असांजो जेको बुज़ुर्ग हो शेख सो उहो हज़रत ख़ाजा बाक़ी बिल्ला रहमतुल्लाह, उन्हनि वटि हिकिड़ो आयो फ़क़ीर, ॾाढो राइज़ हो, वॾो रियाज़त कंदड़, महिनत कंदड़, जफ़ाकशी ख़ल्क़ ख़ुदा जी ख़ैर खाही। पोइ आयो चई साईं मूंखे कुझु इनायत फरमायो, अञा बि फरमाईंसि त पोइ तुंहिंजा हाणे कम त थी विया आहिनि पूरा, ज़िक्र जा, शुगल जा, कुझु सबक़ जी थींदा आहिनि, हाणे वञी ख़ल्क़ ख़ुदा जी ख़िदमत कर। जी हाज़िर ख़िदमत वञी कीअं ख़ल्क़ ख़ुदा जी पछाड़ी एतिरे क़दुरु जो रस्ता बि किथे ॾिसे कंडा आहिनि त उते ॿुहारे ॾींदो हुते। हा बसि काठियूं दाठियूं हेॾो होॾो इहे परे करे, किथे हेॾो को भितर को ठिकर, एतिरे क़दुरु इमाततुल अज़ा ने तरीक़ हदीस पाक में अचे थो त इस्लाम जो बुनियादी कमु शुरू थींदो आहे जो रस्ते तां दग तां माण्हू ईज़ा खे परे करे। पोइ तव्हां ॾिसो त जेके रस्ते ते बि ईज़ा आहिनि ऐं तकलीफ़ूं ॾियनि, ख़ल्क़ ख़ुदा सां मुसीबत मचाइनि, उन्हनि जो छा हाल हूंदो। पोइ साईं इहा ख़िदमत कई, जेको जंहिंजो कमु कार हे हो कंहिंजी भरी ॾिसे अमरा पग घिरजी विया त चए यार मां ख़िदमत खणाए आया ॿ टे रुपया, ईअं बि पछाड़ी कयईं। कंहिंजा कपिड़ा धोइणो, कंहिं ग़रीब जा कपिड़ा फाटल हुजेसि, उनजी ताक़त हुजे, कंहिंखे ख़र्च पखो ॾियणो, ईअं कंदे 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 कमाईंदो पियो हुते, मज़दूरी बि कंदो हुते, पैसा बि कमाईंदो हुते, ॾींदो पियो हुते। आख़िर 3 साल खां पोइ मोटी आयो, चईसीं साईं जो हुकुम हुयो त 3 साल वञी ख़ल्क़ ख़ुदा जी ख़िदमत कर। सो मां आयुसि, फरमाए त पुटु ख़ल्क़ ख़ुदा जी ख़िदमत कई, कंहिंजी ॾिसी माण्हुनि जी ॾाढी ख़िदमत कई साईं। रस्ता बुहारे में, गंद परे में, ॿार खयनि में, कपिड़ा धोते में, कपिड़ा सिबियनि, मिसकीननि जूं मददूं कयनि, उन्हनि सां गॾु कमराए में। पुटु मां तोखे छा चयो जेसीं ख़ल्क़ ख़ुदा जी ख़िदमत, चई पुटु ख़ल्क़ रुॻो माण्हू आहिनि छा? हा अची हिन जो वात फाटियो, चई जाई मां त रुॻो माण्हुनि जी ख़िदमत कई आहे, हिन सां ॿियो जेको जहान आहे सॼो, जीअं त जानवर पखी पखण उहे काॾे विया। चईसीं मूंखे माफ़ु कजो, मां पहिरीं न सम्झी ॻाल्हि, चई वञी पुटु वरी ख़ल्क़ ख़ुदा जी ख़िदमत कर। अल ख़ल्क़ अयालुल्लाह, ख़ल्क़ अलाह जो अयाल आहे। साईं वरी निकिरी पियो, हाणे इरादो कई त जीत जानवर जी ख़िदमत कंदुसि, पखी पखण जी ख़िदमत कंदुसि। हदीस पाक में अचे थो हुज़ूर अनवर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, उन्हनि जो ख़्यालु वियो हलियो, छो त इन में इल्मु बि त खपंदो आहे न, इल्मु बि त हुयुसि पर ध्यानु न वियो। फरमायो त अलाह तबारक व तआला अहिड़ो बेपरवाह बादशाह आहे जो हिकिड़ी औरत हुई, ज़ानिया औरत हुई, गंदी औरत हुई। सो हिकिड़े हंधि अची कंहिं झंग में जा लंघी, उते खूह ॾिठई, हिनखे बि ख़्यालु हो त पाणी ॿाणी पीजे, कुतो हुजे उते, जेको कुतो उन आलीअ मिटीअ खे गप खे चक पियो हणे, उन जे करे मरे। माई खे एॾो रहम आयो जो हिकदमि रओ खणी लाथई ऐं मोज़ाहस पेरनि में पियल, पोइ मोज़ा खणी उन में हिकिड़ो मोज़ो खणी ॿधई, उन में हिकिड़ो अलाए 2 रए में ॿधई, ॿधी ऐं साईं खूह में लड़काए ऐं तो भरी टिबड़ी वांगुरु भरिजी आयो, मोज़ो जोराबी जम जो जोराबो भरे खणी उनखे ऐं खणी कुते खे पीआरी, कुते बि पाणी पीतो, पीआरे हुनखे ड्रव की कराई। बसि हदीस पाक में फरमाइनि था रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन हिकिड़े अमल ते संदसि बदकारियूं अलाह माफ़ करे जन्नत में पहुचायो। रिवायत अथव बुखारी शरीफ़ जी, तिरमिज़ी शरीफ़, मिशकात शरीफ़, सभिनी किताबनि में अथव इहा रिवायत, आलम पढ़ंदा आहिनि, इहा हर कंहिंखे मालूम आहे, आलमनि सगोरनि खे। हे ख़ल्क़ ख़ुदा जी ख़िदमत एॾे पोइ हिन जो ध्यानु वियो, पोइ वीचारो कमकार कंदो थिए, उहो जिते को अहिड़ी तकलीफ़ ॾिसे कंहिंजी त जानवर पखी पखणनि जी, उहा बि हिकिड़े इतफ़ाक़, हिकिड़ो दफ़ो अहिड़ो इतफ़ाक़ थियो, झंग में आयो त ॾिसे त हिकिड़ी कुती आहे झंगल में, वीचारी रूड़ूं बि करे थी, दाहूं बि करे थी, भरिसां वञी ॾिसे त चाहे, ॾिसे त 2 ॼणा अथई, बच्चा बि ॾुबरा चट थी विया अथसि, पाण बि ॾुबरी आहे, पई आहे, पिया था बुबा पिया था छिकनसि ऐं चूसनसि, पर कुझु बि कोन्हेसि, खीर कोन्हेसि, बुख आहे अलाए हिकिड़ी मुंहं न चट थियल। हिन महसूसु कयो त हीअ कुती छॾे नथी वञे, बच्चा त मतिलबु पोयां को खाई वञे ऐं वरी निकिरे नथी त मरी वई आहे, अकुल त कोन्हेसि को।
हाणे हिन जेको बिलो कयां भॻो शहर ॾे शहर परे वियो उते वञी बोरजी खे चईंदे यार मूंखे मानी खपे घणी मानी जो 2 टे मानी खपनि केतिरे में ॾींदे जेतिरे में ॾींदुसि ॿियो छा छा अथई चईं गोश्त बि आहे पकल गोश्त आहे जी पकल गोश्त मूंखे ॾे 2 टे माननि जे बराबरि करे चई ठीकु आहे वरी पाणी पाणी कीअं थो हलाए छा चई मिया तूं भला हिते छो नथो खाए चईसीं मूंखे ॿाहिरि ॾियणो आहे पैसा घणा चई पैसा मूं वटि कोन्हनि हिकदमि खणी लाथई कमीस कमीस चङी हुअसि चई हीअ कमीस आहे हिन कमीस जे ॿाहिरि में जेतिरी मानी जेतिरो कबाब थिए मूंखे ॾे ॾिसेसि वेठो चङो सालिह बुज़ुर्ग माण्हू भला तव्हां सम्झो था इहो मामूली माण्हू हूंदो अहिड़ो नूरानी चहिरो पोइ हिनखे दिलि में अची पई बदगुमानी बोरची माण्हू हर क़िस्म जा माण्हू हुन खाधे पीते वारा अचनि पिया सम्झी त हिन सां के माण्हू आहिनि पोइ उन्हनि माण्हुनि खे कोई विहारे आयो आहे ॿाहिरि जंग में उहे माण्हू शायदि आहिनि जहिड़ा कोन्हनि हिन जा पोइ अलाए जाइज़ तरीक़े सां जी संगत अथसि अलाए नाजाइज़ तरीक़े जी पोइ उन्हनि जे लाइ थो वठी वञे हाणे चोलो ॿियाई तोखे मानी खणो साहिब हिन मानी खई चोलो पाराईंदसि चोलो त अलाह थोरो पाराए थी खणी बोरचीअ पंहिंजे हमराह खे दुकान ते विहारे थोरो पोइ ते थी हलणु लॻो पंहिंजे ख़्याल सां ॼण को अचे थो केरु कंहिंखे सुञाणे दूर थोरो अरे पंहिंजे हुन ज़ौक़ शौक़ में छूट पियो हले त कुटीअ वटि पहुचां अगरि जंग में लंघे त बि जंग में पियो पर थोरो परे मथां कुझु महसूसु करे त अलाए छो थो मुंहिंजे पोयां अचे हिन जो ख़्यालु रहे हिनखे ॾिसां त हिन बोला कहिड़े खपे में आहे असुल ॻाल्हि हुजे इहा हा ऐं हिन जे दिलि में इहा ॻाल्हि त ॾोही माण्हू आहे एतिरो हिस ॻाल्हि में किताब लिखनि था शाह साहिबु लिखे थो त ॾोही माण्हू महसूसु कई तॾहिं लॻुसि कट आयो जो सो अचे साईं कुटीअ जे भरिसां खणी मानी बि रखी कबाब बि रखी पाणी बि खणी हारी हुन ते थांव में अलाए छा जेको खणी आयो पाण सां कुती खाई ढो करे आसमान जे मथे नज़र कई वीचारी जी दिलि में वरी का दुआ निकिती वरी वेठी फरड़नि धड़नि खे चटे सही चेलड़ी थी पई कुतीअ जी बुख में मरे पई बसि हिन खां एतिरो पुॻो हे परे खां तो लाइन में जो वेठो ॾिसे लॻे जॾहिं कुतीअ मथे मुंहुं कयो त ओॾे बि ॾिठई जीअं मथे मुंहुं कई ऐं साईं उहा कैफ़ियत हुनखे नज़र आई तीअं आयो जो सो अचे ऐं साईं हथनि खे अची वरितईंसि चुमे पियो ॾेसि अरे बाबा छा आहे ॾिसी अरे तूं कीअं आयो वञे मामले तुंहिंजे कढायुसि तोखे ॾिसण चई पोइ चईसीं कुतीअ जॾहिं मुंहुं मथे कयो त नूर जूं तजलियूं तुंहिंजे मथां अचे हारियूं तूं हे मां लका ॾिठो आहे महिरबानी कर मूंखे अलाह जो नालो ॾस तूं को बुज़ुर्ग अलाए छा कुतनि खे तूं हुते खाराईंदो चई बाबा मां फ़क़ीर माण्हू आहियां अहिड़ा फ़क़ीर माण्हू बुज़ुर्ग थींदा आहिनि कुतनि खे खाराईंदा आहिनि चई न ईअं न कर महिरबानी करे था मां सां मिली कुर्ब करे वञ पोइ त हलिया आया वठी आयुसि हुनखे बि पोइ चईसि ॻाल्हि ॿुधो मूंखे पंहिंजनि बुज़ुर्गनि अञा इजाज़त कान ॾिनी आहे ॿियनि खे अलाह नाले ॾसण जी छो त मुंहिंजे मथां हिकिड़ो कमु रखियलु हो उन कम जे मां पोयो आहियां हे मूंखे हाणे ॿी किस्त आहे कम जी जानवरनि जी ख़िदमत हाणे जॾहिं उते वेंदुसि पंहिंजे उन्हनि अलाह वारनि पास कई मुंहिंजी ख़िदमत ऐं मूंखे कुझु हुकुम ॾिनाऊं त पोइ पहिरियों तुंहिंजो महिमान आहियां तोसां इहो वाइदो चईसीं बसि पोइ तुंहिंजी महिरबानी बसि मूंखे अलाह वारे जे चवण ते पत्या यकीन आहे पोइ हिनखे छॾी हेॾे आयो वरी जॾहिं हिनजो वक़्तु पूरो थियो वियो पंहिंजे बुज़ुर्गनि वटि पोइ हिननि में कैफ़ियत ऐं सलाहियत ख़ासी नज़र आई ॾाढी पोइ दुआ कयूंसि पोइ हिनखे इजाज़त ॾिनऊं त बाबा तूं बि हाणे फज़ीलत वारो आहीं तूं बि वञी माण्हुनि खे अलाह जो नालो ॾस हुननि खे सम्झाए पोइ पहिरीं हिन वटि बोरची वटि आयो छा साजन लिखनि था त बोरचीअ खे अलाह जो नालो ॾसियईं बोरची बि पंहिंजे उन कम सां शुरू थी वियो जेको नालो ॾसियईंसि तव्हांजो उहो बि हिकिड़ो कामिल माण्हू बणिजी वियो त अलाह तबारक व तआला जी जेका मख़लूक आहे न उहा सारी मख़लूक हक़ थी रखे उनजी ख़िदमत कजे जहिड़ी बि मख़लूक हुजे जहिड़े बि क़िस्म जी हुजे हेॾी वॾी ॻाल्हि आहे तमामु सलात पढ़ो हज़रत जुनैद बगदादी रहमतुल्लाह अलैह सईद ताइफ़ माना सॼे हिन टोले जो सरदार सिलसिला क़ादरीअ जो वॾो पीर आहे हज़रत बादशाह पीर सईद अब्दुल क़ादिर जीलानी जे बि मुर्शिदनि में जो मुर्शिद आहे सो उन खे कंहिं माण्हू निंड में ॾिठो वफ़ात खां पोइ त ख़ुशि हाल में इज़त भरियो बुज़ुर्ग माण्हू चई साईं तव्हां सां अलाह ताला कहिड़ो मामिलो कयो चई साईं अलाह ताला मां सां मामिलो त चङो कयो
पर जीअं ख़्याल में आई हीअ ॻाल्हि कुझु ॿी तरह थियो चई साईं पोइ ॿुधाए मूंखे क़ाबिल ॻाल्हि इहा लिखी अथनि संदन हिन में फज़ाइल में फज़ीलतुनि में लिखी अथनि बुज़ुर्ग जे जीअं असां त इहा रियाज़त कई पे माण्हुनि खे अलाह जो नालो ॾसियो पे ख़ल्क़ ख़ुदा जी ख़िदमत बि कई पे पोइ अलाह तबारक व तआला मूंखे पुछियो त जुनैद तो मुंहिंजे लाइ छा आंदो तुंहिंजे लाइ ॿियो छा आणे तुंहिंजो हिकिड़ो नालो आंदो छा तोखे ॾियां मां मुंहिंजो नालो आंदो थी साफ़ ॾिसे जीअं अनसी त लैलत लब न जंहिं राति तो खीर पीतो हो पोइ तोखे खीर पीआरणो खीर पीतो पोइ अचे पई सूर पेट में पोइ एॾो सूर पियो जो तूं थोरो करवट पियो बदिलाए वकड़ पियो खाए तोखां फ़क़ीरनि ॿियनि टिनि दोस्तनि पुछियो साईं छा आहे चई भाउ मूंखे सूर आहे पेट में दुआ करियो पंहिंजनि फ़क़ीरनि खे पियो चई दोस्तनि चई साईं सूर तव्हांखे छो पइजी वियो आहे चई भाई अॻुण मां खीर पीतो आहे उतां वञी मूंखे सूर पइजी वियो आहे नसी त लैलत लब न जुनैद तो खीर वारी राति विसारी खीर बि पेट में सूर विझंदो आहे छा तो हे मुंहिंजो नालो माॾे साफ़ आंदो आहे की न खीर सां गॾु आंदो थी लेकिन खीर नफ़े नुक़सान जो मालिक आहे त मुंहिंजो नालो किथे साफ़ रखियो आहे हाणे त जेका शइ जंहिं बादशाह वटि ॾिने ऐं उहा न करे क़बूल त हाणे छुटो न इहो बि ॿियो त हिन दावा ई कान कई सही उमिरि जी न रोज़ा न निमाज़ूं न हे न हो चई जेको अखर तंहिं में बि एॾी चुक निकिरी पई वॾो मसइलो थी वियो वॾो मसइलो थियो त मलाइका अची कावड़िया त वठोसि उनखे झली थी छॾियोसि हिन जो बाक़ी हिसाब हिकिड़ो आहे असां वटि रहियल उहो चङो अथसि जुनैद तोखे यादि आहे तूं जॾहिं राति जो निकिते पोइ वञे पियो निमाज़ पढ़णु तहजुद जी पोइ थधि जी राति हुई पोइ तूं हिकिड़ो ॿिलीअ जो ॿचिड़ो ॾिठो जेको रड़ी पियो करे पर हाणे मरण खे वेझो थी वियो थधि में पोइ तो पंहिंजे हुन पोस्तीन जे खीसे में खणी विधो उहो खणी पोइ वञी निमाज़ पढ़े उहो ॿिलीअ जो ॿचिड़ो बि हुते आख़िर पोइ तूं वरी मोटी आए वरी अची पंहिंजे अंधड़े में विझी खणी छॾियोसीं ॿिलीअ जे ॿचिड़े खे पोइ जॾहिं ॾींहुं थियो उस निकिती ॿचिड़े खे खणी कढी ॿाहिरि डुकंदो पियो हुते पोइ मूंखे चए पियो साईं हिनखे ईअं बचाए जाए जीअं मूंखे थधि कोन बचाए उन ॿिलीअ जे ॿचिड़े जी दुआ थी अरे तंहिं करे तोखे छॾे हाणे इते फ़र्क़ु आहे हिकिड़ो इहो हज़रत जुनैद बगदादी त तमामु वॾो माण्हू हो जे इन खीर जे पीअण खां पोइ रुॻो अस्तग़फिरुल्लाह रब्बी मिन कुल्लि ज़ंबि व अतूबु इलैहि चई त बि उहो त वियो धोपी माफ़ थी जॾहिं त इस्तग़फ़ार कई दफ़ा पढ़बा आहिनि पर हिसाब जेको चार्ज त हुन ते लॻी न पर हेॾो अमल हुनजो वरी एॾो हिकिड़े ॿिलीअ जे ॿचिड़े जी दुआ एॾी वॾी थी वई जो अलाह ताला हुनखे माफ़ कयो हा एॾी वॾी ॻाल्हि आहे साईं